राम राम भाई सारयां नै। मेरा लाइव आणे का कोई मकसद नी था, ना पहला और ना ईब। भाई, मैंने मजबूरी में लाइव आणा पड़्या। मैं पिछली बार लाइव आई थी, उसमें मैंने देखे कमेंट लिख रहे थे, अक ईब क्यां वास्ते आई, ईब के सफाई देण नै के हो रहा था, न्यू। भाई देख, मैं लाइव नहीं आणा चाहती थी, ना मेरा कोई मकसद था। ओ इन्नै बैठा रख्या, ओ एक समाज सेवी बिंटू जोली पीसे दे कै, ओ झूठे आरोप लावै, मेरे मान के पीसे दे रखे, मेरा न्यू कर रख्या। भाई, इब तक उसने कुछ साबित नहीं करया। ओके, और इब आ जाओ भाई इसकी माँ पे, या बणै सती सावित्री। अक मैं सती सावित्री हूँ और मैं पता नहीं कितनी गंदी औरत हूँ। मेरी सुण बात, मैं तो इस दुनिया की सबतै गंदी औरत हूँ और मेरे तै ऊपर कोई नहीं। थारी बात सारी साबित कर दी। ओके, इब तू अपणी सुण भाई, इसकी बात सुणो, इब मैं गिणवांदी हूँ तेरे यार सारे, ठीक है? तो भाई म्हारा ब्याह होया, तो या इसका यार है वीजा मास्टर, तो भाई इसके बेटे नै उसका आणा जाणा छुटवा दिया। तो या कूणा में बड़ बड़ कै रोई, आए वीजा मास्टर के फोन नी आंदे, आए वीजा मास्टर नै बड़ण नी देंदा। इन्नै कह कुहा कै आणा जाणा कर लिया। तो भाई उस वीजा मास्टर के फोन आया करदे, तो या उस तै के कह्या करदी, अक आराम तै बोलिए, देख सोच समझ कै बोलिए, न्यू कै बहू बैठी धोरै। क्यों भाई, 5-6 बार मैंने या बैठक में देखी, फिर भी मैं मुंह मोड़ लिया करदी, चल कोई बात नहीं, मैंने फिर भी कुछ नहीं कह्या। तू सत्य सावित्री बणै, हैं? मैं और कुछ ज्यादा मुंह तै नहीं बुलवा। इब तो मैंने एक यार गण्या, फिर मैं तेरे सारे यार गिणवाऊंगी, ओ सारी कोल नै पता, समझ गई? और दूसरी बात सुणो भाई, या कहवै अक भई छोरी के मामले में बात कहवै या, अक छोरी नै मैं ब्याहूंगी, तो के माँ है, के न्यू है, तो भाई मेरी बात सुण। पहला तो मैं कहूँ थी साल में आऊंगी मैं, मैं 6 महीने में आऊंगी। तन्नै इंडिया बुलाण का घणा शौक हो रह्या नी, मैं 6 महीने में आऊंगी, अपणी छोरी का हाथ पकड़ के भी लेकर जाऊंगी। उरे तक आई हूँ नी, अपणी छोरी खातर आई, मरदे दम तक अपणी छोरी की लड़ाई लड़ूंगी। ठीक, मेरा बेरा तू केस क्या हुआ, उसनै केस क्या, जिसी शिक्षा दे सकै तू यही ए दे सकै, जोन सी तू बोल रही है उसनै दे सकै शिक्षा। और दूसरी बात सुण, के कहवै तू, अक चूड़ी फोड़ण क्यां तै नहीं आई ओड़ै, चूड़ी फोड़ण जोगी छोड़ी थी थानै, हैं? छोड़ी थी, कढ़वा तो दे थी घर तै, चूड़ी मैं क्यों फोड़ दी? फोड़ण जोगी छोड़ी ए कोनी थी। और दूसरी बात सुण, के कहवै तू अक चूड़ी फोड़ण तेरे पै आया नहीं गया, ओड़ै फोटो खींचण आगी, फतेहपुर आळां नै गुंडे मारां थे, न्यू करां थे। अरे मेरी बात सुण, मन्नै के मतलब है फतेहपुर आळां नै गुंडे मारां, कोई मारां, थाम मारां, कोई मारो, मन्नै के मतलब उन पै तै। और दूसरी बात सुण, मैं फोटो खींचण क्यों आई थी? अपणी छोरी तै मिलण आई थी, मैं देखण आई थी कि कितने के वो कर रख्या, कैसी रख रखी, ठीक है कि मेरी छोरी नहीं है। और तू मन्नै के कहवै अक सहेली मटका मटका कै आवै, न्यू आवै, तन्नै ये काणी आंख मार मार कै ही तो सारा आधे ज्यादा कोल अपणा आशिक बणा रख्या था। तू कैसी बात कर रही है? और दूसरी बात सुण, के कहवै तू अक भाई, वा पंजाबण मेरे तै न्यू कहवै थी, वा कल्ली ए क्यों कहवै थी? क्योंकि वा तेरी सहेली थी। औरां नै क्यों नहीं कह्या, जोन सियां नै सारा कुछ देख रख्या था, कुकर पिटी, कुकर नहीं पिटी, वा क्यों बेचारी चुपचाप खड़ी हुई मेरे तै न्यू करती, कोई बात नहीं बेटी, चुप हो जा, चुप हो जा। इब भाई इसकी सुणो, या मेरी बाहण आई, टैटू ला के क्यों आई वो तू? मेरी बात बता, तू तो इज्जतदार थी, तन्नै टैटू लाण की क्या जरूरत पड़ गई थी? तू तो इज्जतदार थी अक नहीं थी? तो भाई इन इज्जतदारां के यहाँ देख ल्यो फोटो, मन्नै घर तै कढ़वा कै यहाँ कुकर जन्मदिन मनांदी फिर रही थी, गेल की चूड़ी पहर पहर के। देख ल्यो भाई, यहाँ देख ल्यो, ये पीले सूट आळी है नी भाई, या विकास की माँ है। और या दूसरी है जोन सी टैटू लग रहा, जोन सी के मुंह पर, वा है संतरी सूट आळी। इनके देख ल्यो, इनके मन रहे थे जन्मदिन, घर उजड़वा कै दूसरे का, इनके जन्मदिन मन रहे थे। अर भाई दूसरी बात सुण, या जोन सी न्यू कहवै अक मैं तो न्यू बहज गई थी, मैं तो न्यू कर गई थी, मन्नै पहले भी सहन करणी पड़ी, मन्नै इब भी सहन करणी पड़ी। तू इतनी इज्जतदार थी तो इस बिट्टू गेल्यां ब्याह तै पहले क्यां वास्ते सोई थी, क्यां वास्ते अपणी नंगी की वीडियो बणवाई थी तन्नै, हैं? क्यां वास्ते? तू तो इज्जतदार थी, इज्जत सेती नहीं आंदी। क्यों, क्यां वास्ते मेरे ओड़ै पोपड़े में हाथ जुड़वाए थे, दे दो, दे दो, तेरी इज्जत थामण खातर। इननै तो मेरे तै न्यू कह दिया था, नहीं अपणी बाहण नै ल्यावेगी, इसकी वीडियो दिखावें, कोई भी रिश्तेदार चढ़ेगा थारे बार में। मैंने फिर भी न्यू सोची कि मेरी बाहण की इज्जत ना उड़ै, ना उड़ै। तो इज्जतदार थी। और तू तांत्रिक विद्या, मैं तो तांत्रिक विद्या गेल्यां मैं न्यू क्यों नहीं कर दिया, वो क्यों नहीं कर दिया। ओ विकास का बाप 12 साल तड़पा कै मारया भाई इसनै, 12 साल खाल तारया करते तीनों माँ बेटा, नला आणा पड़ जा, कुछ करणा पड़ जा, गू मन्नै ठाया, सिर्फ इननै खाल तारी, इननै अपणे शौक पूरे करे उस बुड्ढे के पीसे पै। मैं तन्नै उसकी आत्मा नै शांति मिलै। 12 साल तड़पा कै मारया हो, तांत्रिक विद्या में तो पागल कर रख्या था उसनै, घूमण का मूतण का क्या क्या नहीं बेरा था बेचारे नै। अर तू कैसी बात करै, ब्याह के 1.5 महीने बाद भाई इसनै, मेरे भाई का पहला तो कुछ होया कोनी, 1.5 महीने बाद ही क्यों दरंग मारया? ओ न्यू मारया, कदे वो हिस्सा बंडवा लै, कदे उसका ब्याह करणा पड़ जा। अरे भाई, तू इतनी इज्जतदार थी, मेरी बाहण नै कहणा चाह रही मैं, तू इतनी ज्यादा ओके, उसके साथ टाइम क्यां तै नी बग्गी तू, तन्नै अपनी वीडियो क्यां तै बनवा ली इस कारण खातर? अर भाई यू, इब आ जाओ इस बिट्टू पे। यू बिट्टू के कहवै, अक तू तो बिकाऊ औरत है, तू तो न्यू है, बिकाऊ औरत का कोई बच्चा नहीं होंदा। मेरी बात, तेरा कोई हक नहीं है उस छोरी पे। मेरी बात सुन, इब तो हक की बात, चाहे मैं तो 20 जाम लूं, चाहे मैं 30 जाम लूं, जोन सी मैंने जाम का थारे तै दे रखी नी, वा मेरी है। आगी बात में? के कहवै तू स्वाद में, तू तो और जाम लेगी। स्वाद तेरे भाई ने कर रखे थे, सुन गी मेरी बात, तेरे भाई ने स्वाद 2 मिनट के स्वाद में थे। 9 महीने पेट में मैंने रख रखी मेरी बेटी, पाल भी मैंने राखी थी मेरी बेटी। और तू कौन सी बात करे है? मैं वही तो गिरी हुई औरत हूँ, मैं वही तो हूँ बिकाऊ औरत हूँ, मैं वही तो हूँ। 8 महीने तेरे भाई धोरै रही मेरी छोरी, 8 महीने उस बिकाऊ औरत नै तो पूरा पाड़्या। 8 महीने तेरी माँ जोन सी है सुरमा पा के ओड़ै आया करदी पुलिस स्टेशन में, तेरा भाई वो कटिंग करा के वो पुलिस स्टेशन में आया करदा, जद एक बैग तेरा भाई लेके जाया करदा, एक तेरी माँ लेके जाया करदी, फिर जा जा के ये माइक्रोवेव में पॉपकॉर्न ला के खाया करदी। इस बिकाऊ औरत की थी सारी वा कमाई के पीसे, मेरी ते थे। जद जा जा के तेरा भाई पीसे गिण्या करदा, जद कड़ै गया था उसका डिप्रेशन, जद कड़ै गई थी या तेरी माँ, उस बिकाऊ औरत का ही तो सब कुछ था, हैं? मेरी बात सुन, अपनी बेटी का मैंने 2 घंटे में हर एक शौक पूरा कर रख्या। उन्नै मुंह तै कुछ बात बोली नी, या दे दे, वा देई। तेरे भाई ने तो 8 महीने में एक चप्पल तक भी कोन दुआई थी। चप्पल भी दुआनी पड़ जाए, न्यू कह तेरी माँ पे तै ले ले, उस बिकाऊ औरत पे तै ही तो दुआया करता तेरा भाई। जद कड़ै गई थी वा बिकाऊ औरत मेरी? अर के कहवै भाई तू, अक न्यू कहवै किसी ते या न्यू कहवै अक व्यू के चक्कर में आया था, व्यू के चक्कर में फिर पीसे कमांदा, न्यू फिर क्यों नहीं भाई? ओ बिंटू जोली, ओ पहली बार लाइव आया था, बिंटू जोली ने तो चिट्ठा पत्रा लिख के दे रख्या था। अगर नहीं साब, अर पहुंच वाली बात है भाई बिंटू जोली, जब तू तो के कहवै अक माम क्यों कसम ओ करदे फिरेंगे, बिंटू जोली तो मैं कहना चाहूं, तन्नै कसम देनी पड़ेगी, खेड़े पर खड़े होकर नेम कर दे इस बात का कि तन्नै चिट्ठी लिख के दी थी उस तै, विकास तै, कि न्यू न्यू बोलिए। अर पहुंची वाली बात तन्नै दी थी लिख कर, तू खेड़े पर चढ़ कर नेम कर दे, तेरे पे ही ले इस चीज का अक बैग क्यों फेंक्या था, अक इसने नैन मटक्के कर रहे ओड़ै। भाई मैं भी अमेरिका बैठे, मैं भी अमेरिका बैठी, उन्नै अपने लाइव लिया बराबर में, अर पूछ ले उन्नै, साबित करवा दे भी मैंने नैन मटक्के करे थे, क्यां तै ओड़ तै बैग फांके थे। अर नहीं लाइव ले सकदा, 20 आदमियां ने जोड़ ले, फोन कर ले, अर 20 आदमियां ने जोड़ ले, मैंने भी जोड़ ले अर उन्नै भी जोड़ ले, अर साबित कर दे हाँ कि ओड़ तै बैग क्यों फेंक्या था। अर दूसरी बात पे आ जा भाई, इसके you new कहवै जगराता म्हारी सुख शांति खातर करवाया था, है नी? किसे तै पूछ के तो देख ल्यो, कोई फोन तो करे होगा, कुछ तो करे होगा, म्हारी सुख शांति वास्ते जगराता होया होगा वो। कोई तो फोन डिटेल कुछ तो होगी, कोई रिश्तेदार भी होगा, किसी ने कह्या भी होगा, कुछ होगा भी, इनकी जगराते की वीडियो बन रही, कुछ भी बन रही, उसमें हम आए तो होंगे, कुछ तो होगा सुख शांति खातर, कुछ तो होया होगा। और दूसरी सुनो भाई, you new कहवै अक मेरे भाई ने इंसाफ दुआऊंगा, मेरे भाई ने नू करूंगा, मेरे भाई खातर नू करूंगा। अरे ओ यो तो भाई था वो, जोन सा तन्नै तेरे ब्याह तै 4 दिन पहले तन्नै अर उस जर्मन आले ने कमरे में ले जाकर पिट्या था, वा एलईडी टूटी थी, वही तो भाई था। भूल गया? उरे भी नहीं तू दुख सुख पूछे था। और इसका तो उसका भाई, मैं बताऊंगी भाई कद का रड़के था। वा जोन सी इतनी बड़ी फोटो, वा ओड़ै उसमें धरी थी कमरे में तेरी उसकी खेड़ी वाली छोरी की, जिसके गेल्यां तन्नै 10 साल काटे, वा तेरा फुद्दू गड़ गई, सब्जी के बैग ठुआए उसने, अपना घर चलाया पूरा। जद फिर उसने कह दिया कि मैं तो अपने भाई के साटे में आऊंगी, न्यू कोनी आंदी, फिर तेरी माँ ने तेरी बाण कोनी देई तेरे साटे में, फिर तेरा भाई रड़क गया भी इसके साटे में हो गया इसका तो ब्याह। फिर तन्नै पूरी प्री प्लानिंग करी कि यू झाड़ना कुकर है। और दूसरी बात भाई, या इसकी माँ नू कहवै अक भाई, या अपने ताऊ चाचे धोरै क्यों नहीं बग्गी? ताऊ चाचे धोरै तन्नै जान की छोड़ी थी? पहला तो न्यू बता दे, छोड़ी थी के तन्नै मैं ताऊ चाचा के धोरै जान जोगी, फोन करण जोगी भी कोनी छोड़ी थी तन्नै तो मैं। जद मेरी बाहण की नंगी की वीडियो बना के थाने मजबूर कर तो दे थी। मेरा कोई भी ताऊ चाचा, मेरा कोई भी रिश्तेदार भाई मेरी बाहण ने इनकै देण खातर तैयार कोनी था। इनने वा वीडियो बना के मैं मजबूर करी भाई, मैंने दवाई तक खा ली थी या इनकी या वो करके दवाई तक खा ली थी इनने। मैं 3 दिन घर में पड़ी रही थी, ये मैंने डॉक्टर कै भी नहीं ले गए, कड़ी नहीं ले गए भाई, इनने घर में ही मेरे तै दवाई बट्टी दे के मैं खड़ी करी। इनने किसी आगे सांस नहीं पाड़या कि हाँ म्हारी ने इस करके दवाई खा ली। मैंने उसी टाइम सोच लिया था तन्नै यू काम तो करना पड़ेगा, ल्याणी पड़ेगी, या कोनी इस बात तो कर दे। इनने फिर भी मैं मजबूर करी कि जै थारे उसमें देहली पर कोई भी रिश्तेदार चढ़ गया तेरी बाहण ने लेण खातर, हम या वीडियो दिखाएंगे। मैंने अपने ताऊ चाचा आगे हाथ जोड़े, मेरे ताऊ चाचा कि इन्हें दे दो, इन्हें दे दो। फिर भी मैंने इसकै वा दुआई, अपनी बाहण दुआई। तो भाई छोड़ी थी इसने मैं अपने ताऊ चाचा आगे फोन करण जोगी या फिर उन धोरै जान जोगी? उन्नै तो उसी टाइम रिश्ता तोड़ दिया था भाई, जिस टाइम मेरी बाहण खातर मैंने ओड़ै हाथ जोड़े। इसकी माँ ने जद ओड़े मेरे हाथ जुड़वाए, अच्छा माड़ा कुहाया, जद उनने मेरे तै बायकाट कर दिया था भाई। ब्याह के बाद कोई म्हारे गेला उनका कोई भी आणा जाणा कुछ नी छोड़्या था इसने। अरे भाई, यू बिंटू जोली है जोण सा, भाई, तो न्यू कह 150 किलोमीटर दूर तै आया करदा विकास तो मिलवाण खातर। अर भाई, यो तो धूप में बैठा रह्या करदा, ओ करया करदा। भाई, कम ते कम थाम लिए एक भी चीज, एक भी चीज साबित तो कर दो। जबान जबान थोड़ी होया करै सारा कुछ, कुछ न कुछ तो प्रूफ होंगे थारे पे। एक यू इसका भाई न्यू कहण लग रहा कि ग्रीन चिट लेके आया, तो ग्रीन चिट लेके आया। अरे भाई, कुछ तो वा ग्रीन चिट ही गेर दो कम ते कम इस पर सोशल मीडिया पर, हाँ, वो ग्रीन चिट लेके आया। अगर थाम नहीं साबित कर सकदे, you court भी उरी है, यू अमेरिका भी उरी है, फिर मैं सारे प्रूफ गेरूंगी, कुकर के कुछ होया था। और भाई, और दुकान की बात सुन लो भाई, यू इन्हें दुकान करी, है नी? इन्हें सारे, सब रिश्तेदार, सब कोई आए इसकी दुकान पर। वो भाई भाभी क्यों नहीं आए? इस तै पूछ के तो देखो, इतनी इसना भाई की थी, इतनी ना सब की थी। अरे यू जोण सा, यू जोण से गेला माखी टावे था यू इस पेपर गेला, भाई, यही तो लाइन तेरे भाई खातर लिख के दी थी उसने। अक भाई बोल दिए, पोंच ही बांधी थी, या बोल दिए, या कर दी इस बिंटू जोली ने। अर यही भी यू तेरे जोण सी लाइन तेरे तै लिख के दे रहा नी, इस बिंटू जोली ने कहना चाह रही मैं, भाई कोई चीज साबित कर दे, साबित तो तेना करनी पड़ेगी, थाने भी अर इनने भी, कोई न कोई चीज तो साबित करनी पड़ेगी। न्यू जबान लड़ाए तो कुछ कोनी होंदा, न्यू तो कुछ भी। अरे या भाई, या इसकी माँ, इसकी माँ तो अच्छी खासी कोई छोरी गली में ने लिकड़दी हो, उसने कह दे अक इसमें तो या कमी है, इसमें तो वा कमी है। इन्हें कमी और लांछन लाना तो इसका कुदरती, इसका यू ही काम है। इसके लिए ये बड़ी बात कोनी किसी पर लांछन लाना या कुछ भी करना। अरे भाई, हाथ जोड़ के यही रिक्वेस्ट है, ना तो मैं गंदा बोलना चाहूँ थी, ना मेरा कोई मकसद था, मेरा बस मेरी छोरी ने लेकर मकसद है, और मैं अपनी छोरी ने लेकर रहूंगी, या चाहे कितना भी दम, जब तक मैं नहीं मरदी नी, अपनी छोरी ने लेकर रहूंगी। चाहे 6 महीने लागे, 6 महीने में मैं ओड़ा इंडिया पहुंच जूंगी, फिर पूछूंगी मैं तेन्ने भी और तेरे इस बेटे ने भी, सब ने पूछूंगी। और एक बात और तेरी जानकारी खातर बता दूं, जो राज होवे नी, वो राज 10 साल में भी खुल जा, वो 20 साल में भी खुल जा। जोण सी छोरी तू लेकर जा रही है नी, जोण सी तू लेकर जा रही, वा ईब नहीं बोल सकती, वा मजबूर है, वा थारे तै डरै है नी। 10 साल बाद, 5 साल बाद वा बड़ी भी होगी, फिर वा बतावेगी थाने कि हाँ, मेरी माँ गेला के होया था, मेरी माँ ने के करया था, मेरे बाप ने के करया, थाने के करया, थाने के सिखाया उसते, समझ गी बात? फिर सारा कुछ सामने आओगा, फिर तम डूब के मर जियो। आगी बात समझ में? अर जो जो चीज थाने बोली, थाने करी, अर साबित करके दिखा दो। अरे हाँ, सच्ची भाई है, इसकी माँ न्यू कह क्लबां में जाया करदी, कोई तो तेरे पे जद तन्ने नू बेरा क्लबां में जाया करदी, कोई तो एडी ही छोटी बड़ी 5 मिनट 2 मिनट की कुछ तो वीडियो होगी, कुछ तो होगा तेरे पे। क्लब वाली बात तो तेरे दिमाग में आप होवेगी, क्लबां में काम करण खातर तो थाम मैंने मजबूर करया करदे, जदी तो तू क्लबां में बोल रही। अरे जो मैंने क्लब का नाम भी बता दे, एड्रेस भी बता दे, मैं जाकर उन पर तो वीडियो कढ़वा लूंगी। हाँ भाई, मैं कद आया करदी, कद ना आया करदी, आज के बाद आई के नहीं आई, वो डेट डूट मैं ही गेर दूंगी अगर तेरे पर नहीं गिरदी। क्लब का नाम ही बता दे कम ते कम, और तो कुछ साबित नहीं कर सकदे थाम। मेरी बात सुन, नहीं प्रूफ है किसी चीज का, कुछ नहीं है, फालतू बोलना नहीं। रही बात उसके मरने की, देख, ना तो मैंने मारया, ना मैंने चाहया कि ओ मरे। ओ एक एक्सीडेंट में मरया, ओ देख, कोई जामै तो उसका मरने का भी दिन तय हुआ है। ओ उसका था, मैं उसमें कोई दोषी नहीं, ना मैंने कुछ करया। मेरे गेला उसकी जींदे जी की लड़ाई थी, मरने के बाद ना तो मैं उसका खेल खंडाना चाहती, ना मैं उसका कुछ करना चाहती। रही भाई क्लेम की बात, यू कहवै तो सीधी कह दे, क्लेम अगली वीडियो में सोनू आओगा लाइव, ओ दिखाओगा कि क्लेम दिया था अक नहीं दिया था। आगी बात समझ में? बस मैं इतना ही कहना चाहूँ, बात लड़ाई मेरी छोरी की थी और वह छोरी तक ही रहेगी। चाहे थाम कुछ कर ल्यो, जितनी मर्जी बदनाम कर ल्यो, जितनी, मैं थारे कने तो कुछ भी नहीं होंदा, ना मैं बदनाम होंदी। थाम कुछ मर्जी कर ल्यो, ना मैं पीछे हटदी और ना हटी और ना आगे हटूंगी और अपनी छोरी ने लेकर ही रहूंगी। बस बात खत्म।